प्रभु। झरना से हमके जीवन मिलेला, ओकर कृपा से अगम संगी मिलेला। प्रभु के अंगना फुलवारी सुंदर दिसेला, प्रभु के अंगना फुलवारी मनहारी शोभेला। प्रियन प्रचारक नुआस बरवा के अर्जी करबो ई दीप प्रज्वलन करवाएं। दियो झन के बरो नुआस बरवा और नुआस बरवा, वर्जीनिया मिंज। दिया यीशु ख्रीस्त के प्रतीक है के दुश्मन के इंजोत देवेला। तो ई सोना जुबली 50 साल के शादी जीवन के सफ़र के जिंदगी में बत्ती जलाए के उद्घाटन करल जात है। हमारे शुभ मान, आप ताली बजाओ। ज्योति तुम्हारी सर पे जले आया हूँ हमारे इस main celebrant father Petrus Marwa के अर्जी करबो। अच्छे हमारा ओसीडी समाज के रेजिनल सुपीरियर हैं थॉमस बोस, थॉमस बोस। ज्योति मेरी। एकर पछे हमार घर के फादर बोनिफास मिंज। एकर पछे नुआस बरवा और वर्जीनिया मिंज के बेटा जे पुरोहित बहन है जनरियस बरवा। एकर पछे हमार परिवार के सिस्टर मरियम बरवा। एकर पछे हमार पारिस के कैथोलिक सभा के प्रेसिडेंट ईसा खान। और हमारे जंगुतिया फादर दूर से हैं, अंबिकापुर से फादर सुरेश तिर्की। हमारे बीच में प्रकाश टप्पो, असिस्टेंट एसपी हमारे बीच में आए हैं राउरकेला के मुखिया चक्रवर्ती। और पछे हैं हमारा परिवार के रे बहिन, सबसे हमारे काका के बड़का बेटी लिली बरवा। ये जन, लिली बरवा, प्रेमा भी आओ, कमला भी आओ। ओकर पछे नुआस बरवा और भजनिया मिंज के बेटी जे सिस्टर एक है रंजिता, और ओकर संग संग में ओकर धर्म बेटी भी प्रीति भी हमारे संगे। और नुआस बरवा भजनिया बरवा के बड़ बेटा ज्योति बरवा और ओकर साथ में अंश शर्मा। हमारे परिवार के एक दीदियाँ हैं बेनदिक्ता बरवा, बेनदिक्ता बरवा। हमारे बच्चा वाला है जमील टप्पो, थॉमस मिंज और आंजुष लकड़ा। और अनुमा बरवा, भजना तगड़ा जन बेटी संजू बरवा। आदर मनाए ना। ज्योति तुम्हारी सतत जले, आया हूँ मैं, प्रभु आया हूँ मैं। सार जगत आलोकित होता, सार जगत आलोकित होता, तेरा उजाला पाकर चाँद सितारे और सूरज भी, चाँद सितारे और सूरज भी, ज्योति तुम्हारी सतत जले, आया हूँ मैं, प्रभु आया हूँ मैं। हमार परिवार के बुजुर्ग सिस्टर, चौप सिस्टर मन, उपस्थित आय आबा भाई बहन मन, हमार जायद गुतिया मन, साथ में आज के जुबली मनाया नवास बरवा, भर्जनिया बरवा, क्लेमेंट बरवा, सिल्विया इक्का, लुकास बरवा, सबीना कुजूर, अगुस्टिन टेट्टे, क्लारा टेट्टे, लुकास बरवा, बेयात्रिस बरवा। आज हमरे परमेश्वर के धन्यवाद देवा थी, खुशी मना थी। चलो, सब पर हमरे ठड़ाए जाप और खन के मिस्सा बलिदान में भाग लेके लगिन अपने के तैयार करब। आज हमारा लगिन विशेष दिन है के कारण कि हमरे 25 साल, 50 साल के जुबली पर्व के मना थी। सबसे पहले नुआस बरवा और भर्जनिया बरवा, ओकर साथ में हमरे सोचली गांव के जीवन के 50 साल पुर जा है, उमन के भी हमरे शामिल करब और एक साथ प्रार्थना करब। तो चलो, हमरे परमेश्वर के धन्यवाद देते हुए ई मान लगिन विशेष प्रार्थना करब। साथ में हमरे जानीला फादर विजय बड़ा, जकर कैल मरण हो जा है, ओकर शरीर के विषय भाव समीरपुर में रखल जा है। 2 बजे ओकर माटी गठी हुई। हमरे फादर के जीवन लगिन, बुलाहट लगिन, सेवा लगिन भी धन्यवाद देते हुए ओकर आत्मा के शांति लगिन विशेष रूप से प्रार्थना करब। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों को प्राप्त हो। और आपकी आत्मा के साथ। ख्रीस्त में उपस्थित प्यारे आयाबा और भाई बहन मन, आज परमेश्वर के धन्यवाद देवे, बेनती करे और खुशी मनाए के दिन है के कारण कि आज नौवास बरवा, भर्जनिया बरवा, क्लेमेंट बरवा, सिल्विया एक्का, लुकास बरवा, सबीना कुजूर, अगुस्टिन टेट्टे, क्लारा टेट्टे, लुकास बरवा और बियात्रिस बरवा ईमान 50 साल के शादी जीवन के सफ़र के पूरा कैर चीख हैं और उमान 50 साल पूरा कर के आगे अपन शादी जीवन में बढ़ात हैं। परमेश्वर ईमान के चुन है, बोला है परिवार बनाए के लगिन और ईमान परिवार में रह के एक दूसरा के प्यार करते हुए, एक दूसरे के सेवा करते हुए परिवार के आगे बढ़ात हैं। 50 साल के शादी जीवन बहुत लंबा समय होवेला। इस समय में ईमान ईश्वर ऊपर भरोसा रख लाएँ, ईश्वर के अपन परिवार में जगह दिलाएँ, परमेश्वर के अपन सब कुछ मान के ईमान अपन जीवन के समर्पित कर रहा है। और आज हमरे ईमान के 50 साल पूरा करे के देखा थी और उमन के परमेश्वर एखन तक सही सलामत रही खाएँ। चलो हमरे ईमन के जीवन लगिन और बुलावा लगिन परमेश्वर के धन्यवाद दो। परमेश्वर ईमन के परिवार के जतन करे लगिन, देखभाल करे लगिन और बेटा बेटी मन के परमेश्वर के देखल डहार में हिटेक लगिन बुलाए रहें और ईमन सब कोशिश कर रहे और आज 50 साल पूरा कह चुक हैं। परमेश्वर के धन्यवाद देते हुए और एक बार हमारे चलो ईमान के परमेश्वर के समर्पित करब, जेका द्वारा ईमान आगे जाए के और भी एक दूसरा के सेवा करते, एक दूसरा के प्यार करते हुए परमेश्वर के महिमा और परमेश्वर की बड़ाई करे परवाएँ। चलो, मिस्सा बलिदान में भाग लेके आगे हमरे मन अपन अपन दिल के जांच करब। जे बुराई पाप मन के कैरी, ओकर लगिन पछतावा करब, प्रभु से क्षमा मांगब। हम सब मिलकर बोले। हे भाइयों बहनों, मैं सर्वशक्तिमान पिता परमेश्वर और आप लोगों के सामने स्वीकार करती हूँ कि मैंने मन, वचन, काम से और अपना कर्तव्य पूरा न करने से अपने कसूर से, अपने कसूर से, अपने भारी कसूर से घोर पाप किया है। इसलिए मैं नित्य कुमारी मरियम से, सब स्वर्गदूतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करता हूँ कि आप मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोगों पर दया करे और हमारे पाप क्षमा कर हमको आनंद जीवन प्रदान करे। आमीन। करो प्रभु दया। सरल बना दिया है। आप इनको अपनी कृपा से भर दे, ताकि वे आगे जाकर एक दूसरे को प्यार करते हुए आपकी खोज करें। हम यह प्रार्थना करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। सुना। प्रभु की वाणी को प्रचार कर सके। सर्वशक्तिमान ईश्वर, पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर। वचन संख्याएं 7 से 12 तक। प्रिय भाइयों, हम एक दूसरे को प्यार करें, क्योंकि प्रेम ईश्वर से उत्पन्न होता है। जो प्यार करता है, वो ईश्वर की संतान है और ईश्वर को जानता है। जो प्यार नहीं करता, वो ईश्वर को नहीं जानता, क्योंकि ईश्वर प्रेम है। ईश्वर हमको प्यार करता है, यह इससे प्रकट हुआ कि ईश्वर ने अपने इकलौते पुत्र को संसार में भेजा, जिससे हम उनके द्वारा जीवन प्राप्त करें। ईश्वर की प्रेम की पहचान इसमें है कि पहले हमें ईश्वर को नहीं, बल्कि ईश्वर ने हमें प्यार किया और हमारे पापों के प्रायश्चित के लिए अपने पुत्र को भेजा। प्रिय भाइयों, यदि ईश्वर ने हमको इतना प्यार किया, तो हमको भी एक दूसरे को प्यार करना चाहिए। ईश्वर को किसी ने कभी नहीं देखा। यदि हम एक दूसरे को प्यार करते हैं, तो ईश्वर हम में निवास करता है और ईश्वर के प्रति हमारा प्रेम पूर्ण प्राप्त करता है। प्रभु की वाणी। ईश्वर को धन्यवाद। जीवन सोना लगी। आमीन। प्रभु तुई मोके रखली भूख प्यास बिना जीवन रूपी तोरे देली। हे प्रभु, तोर दया के जीवन गुजारबो। हे प्रभु, तोर आशीष के जीवन गुजारबो। तोर बिना जीवन सुना लगे। कैसे मैं रहब तोर बिना? तोर बिना जीवन सुना लगे। कैसे मैं रहब तोर बिना? हे प्रभु, तोर दया के गुजारबो। हे प्रभु, तोर आशीष के जीवन गुजारबो। हालेलुया, स्तुति गाए हम, गाए हम। यीशु की स्तुति गाए हम, गाए हम। हालेलुया, स्तुति गाए हम, गाए हम। यीशु की स्तुति गाए हम, गाए हम। हालेलुया, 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 हालेलुया। यीशु के पास आओ, को अपनाओ। यीशु के पास आओ, को अपनाओ। आशीष देगा, साथ मिलेगा, कभी नहीं छोड़ेगा। आशीष देगा, साथ मिलेगा, कभी नहीं छोड़ेगा। आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। संत जोहन के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। अध्याय 15, पद संख्याएं 12 से 17 तक। मेरी आज्ञा यह है, जिस प्रकार मैंने तुम लोगों को प्यार किया है, उसी प्रकार तुम भी एक दूसरे को प्यार करो। इससे बड़ा प्रेम किसी का नहीं कि कोई अपने मित्रों के लिए अपने प्राण अर्पित कर दे। यदि तुम लोग मेरी आज्ञाओं का पालन करते हो, तो तुम मेरे मित्र हो। अब से मैं तुम्हें सेवक नहीं कहूँगा। सेवक नहीं जानता कि उसका स्वामी क्या करने वाला है। मैंने तुम्हें मित्र कहा है, क्योंकि मैंने अपने पिता से जो कुछ सुना, वह सब तुम्हें बता दिया है। तुमने मुझे नहीं चुना, बल्कि मैंने तुम्हें इसलिए चुना और नियुक्त किया कि तुम जाकर फल उत्पन्न करो, तुम्हारा फल बना रहे और तुम मेरा नाम लेकर पिता से जो कुछ मांगो, वह तुम्हें वही प्रदान करे। मैं तुम लोगों को यह आज्ञा देता हूँ, एक दूसरे को प्यार करो। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त, तेरी स्तुति हो। पुरोहित भाईमान, सिस्टरमान, ब्रदरमान, उपस्थित आयो आबा और भाई बहन मान। और विशेष करके आज के सोना जुबली मनाइया नवास बरवा, भर्जनिया मिंज, क्लेमेंट बरवा, सिल्विया एक्का, लुकस बरवा, सबीना कुजूर, अगुस्टिन टेटे, क्लारा टेटे, लुकस बरवा और बियात्रिस बरवा। आज हमरे मान 50 साल के शादी जीवन के सफ़र लगिन ई पांचों जोड़ा आया बा भाई बहन मन लगिन परमेश्वर की धन्यवाद देवा थी, बेनती करा थी और खुशी मना थी। शादी जीवन एक पवित्र जीवन है कि शादी जीवन एक पवित्र बुलाहट है कि परमेश्वर हमार आया बाबन के बुलायन, चुनेन और मन के परिवार बनाए के लगे न्योता देवेना। आज के सुसमाचार में एक ठो वाक्य है, ईश्वर कहेन, तोहरे मोके नी चुइन हा, लेकिन मैं तोहरे के चुइन हो। और सेकर लगिन परिवार बनाए के लगिन परमेश्वर बेटा बेटी मन के चुनेन और बुलाएन, बुलाहट देवेन और मन ईश्वर के बुलावा के स्वीकार करते हुए परिवार बनाएन। आई जी पांचों जोड़ा आयो आबा मान परमेश्वर के बुलावा के स्वीकार कर लाएं और परिवार बना लाएं और 50 साल बिताते हुए, 50 साल से भी आगे बढ़ के ये मन परिवार में पारिवारिक जीवन बितात हैं। जरूर पारिवारिक जीवन एक पवित्र जीवन है कि लेकिन बहुत बेर परिवार में उतराव चढ़ाव, बहुत बेर परिवार में अनबन, विभाजन हमरे मन देखिला। फिर भी परिवार आगे बढ़ेल, परिवार आगे बढ़ के पारिवारिक जीवन के बिताएला। ई मन भी 50 साल में जरूर परिवार में खुशी के अनुभव कर रहे हैं, आनंद के अनुभव कर रहे हैं, बहुत बेर उतराव चढ़ाव के अनुभव कर रहे हैं, लेकिन ईमान के वैवाहिक जीवन, पारिवारिक जीवन आगे बढ़लक और आगे बढ़ के ईमान 50 साल पूरा कर रहे हैं। हमरे ई पांचों परिवार लगिन परमेश्वर की आज विशेष धन्यवाद देला, कारण कि परमेश्वर ईमान के बुलाते हुए, परमेश्वर ईमान के चुनते हुए आशीर्वाद दिलाएं, आशीष दिलाएं और हमरे ई सुंदर परिवार मन के देखे के परीला। तो हमरे सवाल पूछे के पड़ेल, कैसन कौन परिवार ईश्वर संगे जुड़ाए हुई के रहेला, ईश्वर के इच्छा के पूरा करेला? वो परिवार वह परिवार है कि जे परिवार में सबसे पहले प्यार के भावना, प्यार के सोच, प्यार के वातावरण, प्यार के भावना, प्यार के जीवन रहेला, वो परिवार के हमरे एक ठो सुखी परिवार कहिला। वो परिवार जे हमेशा प्रार्थना करेला, परमेश्वर पर विश्वास करेल, भरोसा रखेल, वो परिवार के हमरे सुखी परिवार कहिला, आनंद के परिवार कहिला। ई पांचों परिवार मन ई सब के कैद चीखाएं और अपन कदम के ईश्वर के कदम संगे मिलाते हुए आगे बढ़ाएं और हमरे ईमान के जीवन में ढेर सारे कृपा और आशीष, ढेर सारे वरदान परमेश्वर की उपस्थिति के परिवार में देखे के परिला। और सेकर लगिन आई जी परिवार मन हमार लगिन, सबकर लगिन एक ठो नमूना के परिवार बनेना। 50 साल के सफ़र बहुत लंबा समय होएला और इस समय में ईमान ईश्वर के अपन परिवार में ठाव दे हैं और ईश्वर के हमेशा अपन मार्गदर्शक, आशीर्वाद दैया आबा स्वीकार कर रहे हैं और ईमान के हमरे देखे के परिला कि ईमान एक अच्छा परिवार बनाए के जीवन बितात हैं। वो परिवार एक संगे ठहरेला जे परिवार में सब खान उमन के दिल और हृदय खुला रहेला, एक दूसरा के क्षमा देवे। जो भी छोटे बड़ी गलती होवेला, भूल होवेला, हमेशा दिल के खुला रख के इमन एक दूसरा के क्षमा देख लगिन तैयार रहेना, तब वो परिवार एक सफल परिवार होएल, एक सुंदर परिवार होएल, एक ईश्वरीय परिवार होएला। हमरे ई सब गुण मन के इमन के परिवार में देखी हम एक संगे रहिला, एक टोली में रहिला और इमन संगे हमरे भी जीवन बिताइला। तो चलो आज हमरे जखन सब आज पुरोहित भाई मन, सिस्टर मन, ब्रदर मन, विश्वासी भाई बहन मन, सब हमरे जुइम के इमन के शादी जीवन लगिन परमेश्वर के धन्यवाद दवा थी, बेनती करा थी, खुशी मना थी। इमन के परिवार के हमरे प्रभु के समर्पित करब और बेनती करब कि जैसे इमन के परिवार में ईश्वर आशीष कृपा दई हैं, आगे भी इमन के परिवार में उसने हैं खुशी और आनंद के देते रहबाए, जेकर द्वारा इमन आगे जाए के अच्छा काम करे परबाएँ और दूसरा लगे नमूना बरे परबाएँ। तो ये भावना से चलो हमरे ई मिसा में खन आगे बढ़ब और ई परिवार मन के प्रभु के समर्पित करब। ईश्वर, आज के पवित्र बेला में हमरे हमार पवित्र कलीसिया के चलैया संत पापा, कार्डिनल, सब बिशप स्वामी, फादर सिस्टर मन लगिन विनती करी कि अब ईश्वर उमन के पवित्र आत्मा के शक्ति से भाई दबाएं और सुस्वास्थ्य प्रदान करवाएं, ताकि उमन हमार पवित्र कलीसिया के बेस लेके चलाए परवाएं। इकर लगिन हमें आबा ईश्वर से निवेदन करा थी। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमरे आइज केर सोना जुबलिरियन आयो आबा मन लगिन विनती करा थी, उमन 50 साल दुख और सुख में एक दूसरे के साथ देते हुए जीवन बितालाएं और एखन ईश्वर के धन्यवाद देवेन। अब परमेश्वर उमन के अगाड़ी जीवन के जिए लगिन भरपूर आत्म शक्ति, बल और सावंग देवें, सुस्वास्थ्य प्रदान करवाएं, ताकि उमन अपन पारिवारिक जीवन में बेस लेखे जिए परवाएं। इकर लगिन हमें अब परमेश्वर से निवेदन करा थी। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमरे फादर विजय के आत्मा के शांति लगिन विनती करब। अब परमेश्वर उकर सो पाप दोष के क्षमा करवाएं और स्वर्ग में अनंत शांति प्रदान करवाएं। इकर लगिन हमरे अब परमेश्वर से निवेदन करा थी। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमरे सब स्कूलिया बेटा बेटी मन लगिन विनती करिल, ईश्वर उमन के बुद्धि और ज्ञान से भाई दबाएं, ताकि उमन अपन पढ़ाई के बेस लिखे करे परवाएं। इकर लगिन हमरे अब परमेश्वर से निवेदन करा थी। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमरे सब बेमेरिया आयो आबा और भाई बहन मन लगिन विनती करिल, ताकि ईश्वर उमन के दुख के सहायक लगिन धीराज शक्ति देवाएं, ताकि उमन अपन दुख कष्ट के धीरज के साथ सहायक परवाएं। इकर लगिन हमरे अब परमेश्वर से निवेदन करा थी। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमारे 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 खुशी से आबाद करो। हमरे यहाँ उपस्थित सब आयो आबा और बेटा बेटी मन लगिन विनती करिल कि अबा परमेश्वर हमरे सब मन के अपन उपस्थिति से भाई देवाएं और पवित्र आत्मा के इंजोत के देवाएं, ताकि हमरे सब मन। अपन विश्वास में पोख्ता बने परब। इकर लगिन हमरे आबा परमेश्वर से विनती करा थी। बिनती हमार अब्बा, अर्जी हमार, तेरी ही अब्बा प्राण करो। बिनती हमार अब्बा, अर्जी हमार, तेरी ही अब्बा प्राण करो। हमरे राउरकेला डायसिस के सो फादर मन लगिन विनती करी कि इस दुख के घड़ी में ईश्वर मन के साथ रह पाएँ और आशीष और कृपा देते रह पाएँ। इकर लगिन हमरे आबा परमेश्वर से निवेदन करा थी। बिनती हमार अब्बा, अर्जी हमार, तेरी ही अब्बा प्राण करो। बिनती हमार अब्बा, अर्जी हमार, तेरी ही अब्बा प्राण करो। और जितना भी हमारा निवेदन है, सबके प्रभु की चढ़ाते हुए हम एक साथ प्रार्थना करब। हे प्रभु, हमारे कार्य तुझसे प्रेरित होकर तेरी सहायता से आगे बढ़े, जिससे हमारी सब प्रार्थनाएं और कार्य सदा तुझसे आरंभ हो और तेरे द्वारा समाप्ति तक पहुंच जाए। हम यह प्रार्थना करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। ये जोड़ामान 50 साल के आगे करार कर रहा है, अंगठी पिन्हाए रहा है और हार माला पिन्हाए के एक दूसरा के पति पत्नी स्वीकार कर रहा है। 50 साल में होए परेला उगर थोड़े थोड़े महिलाएं जाए रही, हिने हुने हो जाए रही, तो कि 50 साल में और एक बेर उमान नवीनीकरण करवाएं। तो एखन जोड़ा मन के हमारे सामने बोलाई और उमान आप और एक बेर अपन फूल माला मन के, अंगठी मन के पिन्हाते हुए हमान और एक बेर के नवीनीकरण करवाएं। सबसे पहले नुआस बरवा और भजनिया बरवा, इमन के शादी 1975 में हो रहे, अप्रैल महीना के 24 तारीख। तो इमन 50 साल पुराए के 51 साल में आए और अपन शादी जीवन के नवीनीकरण करे खोजना। हमरे परमेश्वर के धन्यवाद देते हुए इमन के अंगठी ऊपरे ईश्वर के आशीष करो। अंगठी के धरू हाथ में, सब अपन अंगठी के धरू अपन अपन हाथ में। हे पिता परमेश्वर, तेरे ही वचन से सब वस्तुएं पवित्र की जाती है। इस अंगूठियों पर और हारमाला पर अपनी आशीष बरसा कि वर वधू तेरी इच्छा और पुरखों की परंपरा से इसका प्रयोग करके तेरे प्यार और खुशी और आनंद का अनुभव करें और आगे जाकर एक दूसरे को अपने को समर्पित करते हुए एक दूसरे की सेवा करें, जीवन में आगे बढ़ें। और वे 50 साल पूरा किए हैं, आगे जाकर 75 साल, 100 साल पूरा करें, यही हमारा शुभकामना है। हम आपसे निवेदन करते हैं, इनको अपनी आशीर्वाद प्रदान कर। हम सबसे पहले नुआस बरवा और भरजनिया मिंज अंगठी के एक दूसरा के पिंधा पिंधे मैं। पिंधा पिंधा पिंधा। अंगठी प्यार और ईमानदारी के चिन्ह है के और के शादी समय में पिंधाल जाला। ई के पिंधाल है माला। मोर जोश ताली बजाओ। ठीक है। लुकास बरवा और समेला खुजूर हटिन खड़ा रहा साइड में, साइड में। साइड में ठीक है। साइड में साइड साइड साइड। कटी होने मुहराई दो एक लाइन में खड़ा है के नया पति पत्नी मन कैसन देखसन तक देख कटी लाइन में, लाइन में, लाइन में सब मन एक लाइन में इन्हें इन्हें कटी भात से बढ़ियो, भात से बढ़ियो माझे खड़ा होता माझे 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 यो माझे और कटी साइड में बस बस। तो ईमान 50 साल के आगे करार कर रहे हैं तो और आए जगबेर के दोहरा रहे दोहरात हैं और अपन पारिवारिक जीवन शादी जीवन के नवीनीकरण कराते हैं। सब मन के बैठ जय सुकाब और तली बजाओ जय यीशु। ठीक है, अपन नंबर चल जाओ लेकिन चढ़ावा में आगे बढ़ाओ। भाई और बहनों, प्रार्थना कीजिए कि सर्वशक्तिमान पिता ईश्वर मेरा और आप लोगों का यह बलिदान ग्रहण करे। प्रभु आपके नाम की स्तुति तथा महिमा के लिए और हमारे तथा अपने समस्त पवित्र कलीसिया के लाभ के लिए आपके हाथों से यह बलिदान स्वीकार करें। हे ईश्वर, तेरे इन सेवक सभी का और इनके परिवारों के सभी वरदानों के लिए हम तुझे यह धन्यवाद का बलिदान चढ़ा रहे हैं। इसे दयापूर्वक ग्रहण कर। इन सब भक्तों ने एक दूसरे के प्रति विश्वास रखकर 50 साल तक एक साथ जीवन बिताए हैं। अब ये तुझे उदारपूर्वक ग्रहण करें और तेरे दिखाए हुए राह पर चलते हुए एक दिन स्वर्गराज पहुंच जाए। हम यह प्रार्थना करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। प्रभु में मन लगाइए। हम प्रभु में मन लगाए हुए हैं। हम अपने प्रभु परमेश्वर को धन्यवाद दें। यह उचित और न्यायसंगत है। हे पूज्य पिता, यह परम उचित है और हमारा कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा और सर्वत्र तुझे धन्यवाद दें। हे पिता, तुझे हमारी प्रशंसा की कोई जरूरत नहीं। यह हमारे प्रति तेरा वरदान ही है कि हम तुझे अपनी कृतज्ञता प्रकट करें। हमारे स्तुति गान तेरी महिमा की पूर्ति नहीं करते, बल्कि हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा हमारी मुक्ति के सहायक आवश्यक होते हैं। इन्हीं का गुणगान स्वर्ग और पृथ्वी तथा समस्त दूतगण निरंतर एक स्वर से कहते हुए गाते हैं। पवित्र, पवित्र, पवित्र प्रभु। पवित्र, पवित्र, पवित्र प्रभु। पवित्र, पवित्र, पवित्र प्रभु। पवित्र, पवित्र, पवित्र प्रभु। स्वर्ग में दूत सब गावता। हे परम पिता, तू वास्तव में पवित्र है, सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे निवेदन करते हैं, तू उपहारों को अपनी आत्मा के संस्पर्श से पवित्र कर दे कि यह हमारे प्रभु यीशु ख्रीस्त का शरीर तथा रक्त बन जाए। जिस रात को यीशु स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और इसमें से खाओ, क्योंकि यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा।" इसी भांति भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और इसमें से पियो, क्योंकि यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत व्यवस्था का रक्त, जो तुम्हारे और बहुतों के पापों के क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरी स्मृति में यह किया करो।" यह है हमारे विश्वास का रहस्य। हे प्रभु, हम तेरी मृत्यु। हे परम पिता, यह आज्ञा मानकर हम अपने प्रभु के मृत्यु और पुनरुत्थान की स्मृति में इन्हीं प्रभु ख्रिस्त के द्वारा, इन्हीं के साथ और इन्हीं में, हे सर्वशक्तिमान पिता परमेश्वर, पवित्र आत्मा के साथ तुझे समाद तथा महिमा युगानुयुग मिलती रहती है। हम सब मिलकर पिता परमेश्वर से प्रार्थना करें, जैसे प्रभु यीशु ने हमें सिखाया है। हे प्रभु, हम तुझसे प्रार्थना करते हैं, सभी बुराइयों से हमें बचा और इस जीवन में हमें कृपा पूर्वक शांति प्रदान कर। हम तेरी दया से सदा पाप से दूर और विपत्ति से सुरक्षित रहें और उस दिन की प्रतीक्षा करते रहें जब हमारे मुक्तिदाता यीशु ख्रीस्त फिर प्रकट होकर हमारे मंगलमय आशा पूरी करेंगे। क्योंकि तेरा राज, तेरा सामर्थ और तेरी महिमा अनंत काल बनी रहती है। प्रभु। यीशु क्रिस्त ने अपने प्रेरितों से कहा है, मैं तुम्हारे लिए शांति छोड़ जाता हूँ, अपनी शांति तुम्हें प्रदान करता हूँ। तू हमारे पापों पर नहीं, अपनी कलीसिया के विश्वास पर दृष्टि डाल और उसे शांति तथा एकता प्रदान कर। युगान युग जीता और राज्य करता है। प्रभु की शांति सदा आप लोगों के साथ रहे। और आपकी आत्मा के साथ। परस्पर प्रेम भाव रखिए। प्रभु के में मसीहा प्रभु के में प्रभु के में मसीहा प्रभु के में दुनिया के बाहर भी, दुनिया के बाहर भी अमर दया। प्रभु के में मसीहा प्रभु के में। देखिए ईश्वर का मेमना, इसे देखिए जो संसार के पाप हर लेते हैं। धन्य हैं आप सब जो प्रभु के इस भोज में बुलाए गए हैं। हे प्रभु, मैं इस योग्य नहीं हूँ कि आप मेरे यहाँ आवे, किंतु एक शब्द कह दीजिए और मेरी आत्मा चंगी हो जाएगी। क्रिस्त का शरीर और रक्त हमारे लिए अनंत जीवन की आशा बनाए। प्रभु। मुक्तिदाता प्रभु तोय। तरसो ना मोय तोर दया केर जरिया ले, तरसो ना मोय एक दीप दया पावे ले, तरसो ना मोय तोर दया केर जरिया ले, तरसो ना मोय एक दीप दया पावे ले। तोर वचन मधुर से मीठा, तोरी वचन में जीवन आहे, ओही वचन जीवन के सिंचे। तोर वचन मधुर से मीठा, तोरी वचन में जीवन आहे, ओही वचन जीवन के सिंचे। दया सागर प्रभु तोय, मुक्तिदाता प्रभु तोय, दया सागर प्रभु तोय, मुक्तिदाता प्रभु तोय। तरसो ना मोय तोर दया केर जरिया ले, तरसो ना मोय एक दीप दया पावे ले, तरसो ना मोय तोर दया केर जरिया ले, तरसो ना मोय एक दीप दया पावे ले। तोरे मोर जीवन के आधार, तोरे नाम में उमर आहे, तोरे नाम में दया आहे। सुधीरे जो आज 50 साल की सोना जुबली मना रहे हैं, उनको सुरक्षित और चिरंजीवी बनाकर अंत में अपने स्वर्गीय भोज के लिए बुला ले। हम यह प्रार्थना करते हैं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके आत्मा के साथ। सो फादर मने केवल आशीष दो, आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। आमीन, आमीन। जाइए, प्रभु के प्रेम में जीवन बिताए। धन्यवाद परमेश्वर को। आखिरी गीत के आगे तो इस शब्द और कटिको दया करके बैठ जाओ और साथ साथ में परिवार के मान हमार फादर मन के, सिस्टर मन के सम्मानित करे खजेना कर संगे संगे सम्मानित भी करब। तो आज हमरे यहाँ परमेश्वर के धन्यवाद दवा थी और खुशी मना थी। सबसे पहले हमरे आबा ईश्वर के धन्यवाद दवा कि आबा ईश्वर हमरे के ई दिन के दिलाएँ और हमरे ई मन के सोना जुबली के पर्व के ई जगह में मनाए पड़ली। सबसे पहले हमरे आबा ईश्वर के धन्यवाद देते हुए आबा ईश्वर के और एक बार हमरे हर एक जन के समर्पित करब। उसका साथ साथ में हमरे हमार फादर मन के धन्यवाद दईला। आज जैसन मैं शुरू में कहा था, हमारे यहाँ उपस्थित हैं ओसीडी समाज के रीजनल सुपीरियर फादर थॉमस बोस, जे। एखन छत्रपुर में रहे ना। हमार जनवरी उस फादर जे समाज में आए, वहाँ के बाढ़ फादर है कहीं, तो हमार बीच में आए, हमरे के धन्यवाद दिला और के सम्मानित करे खजीला। हमार परिवार के सदस्य मन ओमान के सम्मानित करवाएं। हमारे सब ताली बजाओ, खड़ा दो फादर कटी। ओकर पाछे आए हमार परिवार के फादर, फादर बोनीफास मिंज, जे हमार काका फ्रांसिस केर जे हमार काकी रहे, ओकर भतीजा हवे कहें, एखन घोघिया परिस में रहे ना। हमारे फादर के भी सम्मानित करीला। समान ताली बजाओ। पहले होने धीरे धीरे ओकर पाछे हमरे लाइन लगा। फादर नया फादर कुसुम डगी में अभिषेक होला दिन नहीं, फादर एडमोंड टप्पो, ताली बजाओ जोर से। ओकर पाछे हैं हमार संजू के परिवार के फादर कर देवार हरे का फादर सुरेश तिर्की, वो रहे ना अंबिकापुर में, इतना दूर से आना है, धन्यवाद फादर। और फादर सरोज सोरेंगा है, लता लगा के रखा है, वो भी ओसीडी समाज के फादर के धन्यवाद दिला। अमरीश, अमरीश का मतलब फादर अमरीश सोरेन, ओलियाम, सॉरी, ओलियाम, ओलियाम, ओलियाम सोरेन। ओकर पाछे आए फादर दीपक बेल्ढी के जिन्हें सब माने फादर भैया, धन्यवाद। फादर प्रमोद छत्रपुर से आए हैं। और हमार फादर जनवरी सिंह आए हैं घरे के फादर, और बड़े ब्रदर हमारे संगे हैं। ओकर पाछे हमार फादर जन है, हमने वीडियो लगा था ना, सोचा जी वीडियो वाला है के फादर है के फादर जोश प्रताप करकटा हमीरपुर में रहे ना, वो भी आए, हमरे के भी सम्मानित करीला। पाछे पाछे एक मिनट। और उनका संग में एक जन भैया हैं, वो भी वीडियोग्राफी लगना है, हमारे के भी सम्मानित करीला। ओकर पाछे हमारे संग सिस्टर मन है, सिस्टर मारियम बरवा, हमारे घर के पुरखा सिस्टर, एखन केसलामाल में रहे ना। ओकर पाछे हैं हमारा सिस्टर रंजीता, हमारा जुबलिया मनैया नवास बरवा भजना के बेटी मुंबई में रहें। और ओकर पाछे हैं सिस्टर पिंकी कलजा पत्थर से, वो भी मुंबई में रहें। तले हमार संगे हैं कई जन, सब मन हमार गुतिया है कि जरूर, लेकिन हमार संगे कई जन हैं जो कि हमें बताए खजीला। हमार संगे हैं मिस्टर प्रकाश टप्पो, जे हमार दामाद है कहें, और राउरकेला में एखन असिस्टेंट एसपी के रूप में डीआईजी ऑफिस में रहे ना, वो हमारे संगे हैं, हमें ओके धन्यवाद दिला कि हमें सम्मानित करी खजीला। ओकर साथ साथ में हमारे दामाद है बीरेन, साथ में उठिन बीरेन है, बीरेन के साथ में हमारे संगे हैं उठिन अंजुष लकड़ा हैं, और थॉमस बिंज हैं, इमिल टोप्पो भी हैं। पहले और एक जन हमारे पुलिस विभाग के भाई हैं पीटर बिंज, और भाई भी है कहें, वो भी पुलिस में आए, वो भी आए। पहले हमारे इन्हें कैथलिक सभा के प्रेसिडेंट इसाक अकड़ा मास्टर हैं, अजय हमारे परिवार संगे सब खन जोड़ाल हैं, और आई जहाँ हैं मन कर गाँव में भी गोटे प्रोग्राम होते छोड़ के इन्हें भाई गाँव हैं, तो हमारे मास्टर के भी धन्यवाद देला और के भी सम्मानित करेला। और पछे पछे जितने गुतिया माना है घरे के मान जेके सम्मानित करे खोजे के पाछे करवाए, मगर लंबा होते नहीं कि तो एक हमारे विदा लगा। तो और एक बार और सब मन के बहुत बहुत धन्यवाद। गाँव का विशेष करके पांचमान, अगुआमान, आयोमान, यूथमान बहुत काम कर ली, सुंदर सिंगार पत्तार नाच गान और गीत गोविंद बहुत सुंदर होलक, तो रे मन के बहुत बहुत धन्यवाद। और हमार कांसबहाल पार्टी के गायक मंडली है, बहुत सुंदर गीत और बाजा रौरेमन बजाली, रौरेमन के बहुत बहुत धन्यवाद। और उन्हें माइक सिस्टम हमारा भाई यहाँ सब खनावेन, जब भी हमारे परिवार में प्रोग्राम है वो अपन माइक सेट के लाने ना और सुंदर माइक सेट कर लाए, आवाज़ अलग के भी हमरे धन्यवाद दिला। और सब मान दूर दूर से हमार गुतिया मान और हमारे रिश्तेदार मन आही और सब मन के और मन के आवे के लगिन बहुत बहुत धन्यवाद। और आगे के प्रोग्राम में पूरा सम्मिलित हो और आगे बढ़ाब। उन्हें हमार जति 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 उन्हें हमारा आरे गया है नवीन और हमारा अगुस्टिन भी है, ताले हमारे गांव के पांच है निकोलास, तीन जन के कटी को सम्मानित कर दो। Hallelujah. हाँ। जात ने कैसे कैसे सीरियस कर खाई के भाग। आवाज।